श्रीमद्भागवत दशम स्कंद गोपलीला पंचविंशताय गोवर्धन पूजा। शुण राजन चूड़ामणि गोपनगरे चक्रपाणी रोहिणी नंदनर संगे दिन भरती नाना रंगे। गोपाले बसी एक मने इंद्रर उत्सव विधाने सकले विचारती बसी धर्मे विजय ब्रह्मराशि। अशेष ब्रह्मांड ठाकुर जानती गोपींक विचार लोक व्यवहारे भावग्राही कहती नंदमुख चाई। वृद्ध गोपाल अछंती जेते विश्वास करी जे जा मते यज्ञर आरंभ जे देखी कृष्ण पूछती उपलक्षी। बोता तो केवल उत्सव एकथा कह सर्वभाव तुम्भ विचार सर्वमते उद्देश्य जाणु केमते केवल मते ध्यान करी यज्ञ करती नरहरि। ए यज्ञ कले हुए किस हसी कहती ऋषिकेश एणे संशय मोर मन कह ए पूजार विधान। गुप्ते जे न कर पियर ए साधु जनक व्यवहार भाव सेवारे पूजा कही विशेष तोर पुत्र मुहि। समदरसी जार चित नाही ताहार रिपु मित्र संसार चक्रे थाई जंतु अछई नाना कर्म हेतु। जानी न जानी फल आसे कर्म साधंती मन तो से दैव मते फल होई जे जार कर्म बल पाई। वेद पुराण क्रिया ज्ञानी कर्म साधंती विप्र मुनि। तुमे साधिब कर्म मते विचारी कहता तो मते कृष्ण वचन नंद शुणी कोले बसाई चक्रपाणी। कहती शुण दामोदर पूजा करिबु सुरेश्वर तार आज्ञारे मेघमाଳ संसारे बरसंती जल। पृथ्वी जल जोग पाई अनेक शस्य उपजयी जीविका होई प्राणीकर तेबे से बंचिब संसार। शस्य संपद घेनी संगे यज्ञ करती दोष मने शस्य संपद घेनी जने यज्ञ करती दोष मने। नाना देवता यज्ञ दाही पूजी अनेक फल पाई एमत जे जाहार मते इंद्र को पूजती जगते जे जहा मते नाना जोग करी लभंती अपवर्ग। इष्ट देवता शुभ काले पूजा करती मोहि तले जेनर लोभे बस होई। इष्ट देवता न पूजई ताहार नाही सुख लेश विपदे हुई प्रवेश। नंद वचन कने शुणी वृद्ध गोपाल ताहा बणी इंद्र विषय कोप करी नंद को कहती मुरारी। कृष्ण कहती शुण तात जगत कर्म आत जात ए जीव निज कर्म फल भुंजई रही ए शयल। कर्मर मते दुख सुख जन्म मरण हुए देख कर्मटी दुख सुख दाता विश्व संसारे बलवंता। कर्म को नाही आन देव होता तो कर्म पादे सेव कर्म भुंजती प्राणी कर इंद्र तो नुई ठाकुर। स्वभावे जीव हाथ जात स्वभावे संचित जगत कर्मर बड़े नाना जोनि जात हुई कर्म घेनी। कर्मे जे शत्रु मित्र होई गुरु को प्राय दीक्षा देई समस्त कर्म सेवा कर कहती प्रभु दामोदर। जे प्राणी निज कर्म छाड़ी अन्य जीविका करे लोड़ी दुर्गति पथ आवरती जेसन विपटी युवती। बोता तो शुण कर्म कथा वेद पुराणर व्यवस्था ब्राह्मण आदि चारि वन जे जहा मते वृत्ति भिन्न। वेद पुराण नित्य कर्म ब्राह्मण जनर ए धर्म भूमि पालन सुरवंत दाने संतोष क्षेत्री व्रत। कृषि वाणिज्य गुरु वृत्ति वैश्य जनकर ए गति ब्राह्मणे पाद सेवा करी शूद्र होइबे सकाचारी। ए चारि वर्णर व्यवहार वैश्यटी मतटी आंबर सृष्टिर काले नारायण आगे संचिला तीन गुण रजगुणरू ब्रह्मा होई पाळई सतगुण होई विनाश काले तम गुण सृष्टिर संसार कारण। ब्रह्म वियाण मेघमाଳ संसारे बरसंती जल इंद्र जे तपे बड़ पण जगत विष्णुर वियाण जंतु जीविका तोर होई इंद्रर प्रयोजन नाई। ग्राम पाटना देशपुर इंद्र को बुझिले व्यवहार वन गहन आंब घर गुरु चराऊ नदी तीर निजर जल जलपान करी आम्भे देवता बनगिरी तुम्बर यज्ञ जेबे सत कहूची शुणिमा तदंत गुरु ब्राह्मण प्रतिपाल यज्ञ करिबे गिरी तल। पूजिब गोवर्धन शिर जे इंद्र यज्ञर व्यवहार द्विगुण करी बड़ी पूजा सुखे करिब गिरी पूजा। नाना व्यंजन षडरस पिष्टिक प्रधान पायस गोरस रस स्वर पुली नाना पिष्टिक खंड बोली। आनंदे पूजा होम करी ऋतिके चारि वेदु बरी पूर्ण आहुति यज्ञ मते दक्षिणा दिय वेद मते।
ଗୋରୁ କାଞ୍ଚନ ତିଳ ଅନ୍ନ ଅତିଥି ପୂଜାର ବିଧାନ ଯେ ଯାହା ମତେ ପୂଜା କରି ସୁଖେ ବୁଞ୍ଜିବେ ନର ନାରୀ କୋମଳ ତୃଣ ଅନ୍ନ ସଙ୍ଗେ ଗୋରୁଙ୍କୁ ଖୁଆଇବ ରଙ୍ଗେ ପର୍ବତେ ବଳି ପୂଜା ଦେଇ ସକଳ ଅଳଙ୍କାର ନାହିଁ ଗିରି କରିବା ପ୍ରଦକ୍ଷିଣ ଆରାଧି ଅନେକ ବ୍ରାହ୍ମଣ ମୋହର ମତେ ଯୋଗାଇ କୃଷ୍ଣ କହନ୍ତି ନନ୍ଦେ ଚାହିଁ ମୁନି କହନ୍ତି ରାଜା ଆଗେ ଶୁଣିନ ଗୋପାଳ ଉଦ୍ବେଗେ କୃଷ୍ଣ ବଚନ ପ୍ରତିପାଳି ନନ୍ଦକୁ ଘେନି ମଧ୍ୟ ବାଳି କୃଷ୍ଣର ବଚନ ପ୍ରଶଂସି ମିଳିଲେ ଯେ ଘରେ ଆସି ଦ୍ୱିଗୁଣେ ନାନା ଦ୍ରବ୍ୟ ଘେନି କରନ୍ତି ନାନା ବାଦ୍ୟ ଧ୍ୱନି ପର୍ବତ ତଳେ ଯାଇ ମିଳି ନାରୀ ଯେ ଦିଅନ୍ତି ହୁଳହୁଳି ଯଜ୍ଞ ଆରବି ଗିରି ତଳେ ପୂଜିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ନଳେ ବିବିଧ ମତେ ଦେଲେ ଦାନ କାଞ୍ଚନ ବସ୍ତ୍ରେ ଯେ ଧେନୁ ଅନ୍ନ ବେଦ ତିଥି ପୂଜା କରି ଭୋଜନ କଲେ ନର ନାରୀ ବିବିଧ ଅଳଙ୍କାର ନାହିଁ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମଧ୍ୟ ଥାଇ ପର୍ବତ ତଳେ ପ୍ରଦକ୍ଷିଣ ଗୋରୁଙ୍କୁ ଦେଲେ ଅନ୍ନ ତୃଣ ସକଟ ମଣ୍ଡି ଲେ ଗୋପାଳ ଦିବ୍ୟ ବସନ ରତ୍ନମାଳ ବାଳକ କୋଳେ ଧରି ନାରୀ ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି କରି ରୋହିଣୀ ଯଶୋଦାର ମେଳେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଘେନି କୋଳେ ଶଙ୍ଖ ମହୁରୀ ନାଦ ଭେରି ମୁରଲି ନାଦ ଗୀତ ବୁରି ବୁଲନ୍ତି ଗିରି ଚାରି ଦିଗେ କୃଷ୍ଣ ଆନନ୍ଦ ମନ ଯୋଗେ ଗୋବିନ୍ଦ ଯୋଗ ମାୟା ବେଳେ ପର୍ବତ ଶିଖେ ବିଜେ କଲେ ଯଶୋଦା କୋଳେଛନ୍ତି ବସି ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କୁ ଆସୁଛି ପର୍ବତ ଶିଖେ ବିଶ୍ୱରୂପୀ ଟେକି ଚାହାନ୍ତି ଗୋପେ ଗୋପୀ ବେନି ଲୋଚନ ଲମ୍ବ ଭୁଜ ଶିରେ ଲାଗିଲା ଗ୍ରହରାଜ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ତନୁ ବନ ଗୋପୀଙ୍କୁ ଚାହିଁ ସାବଧାନ କହନ୍ତି ହୋଇଲି ମୁଁ ତୋଷ ଆନନ୍ଦେ ପୁରୁ ତୁମ୍ଭ ଆସ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ହୋଇଥାଅ ବନେ ମୋହର ପୂଜାର ବିଧାନେ ସକଳ ଖଣ୍ଡିବି ଆପଦ ଗୋକୁଳେ ହୋଇବ ଆନନ୍ଦ ତଳେ ଲମ୍ବାଇ ବେନି ଭୁଜ ବଳି ଭୁଞ୍ଜିଲେ ଦେବରାଜ ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କୁ ଅନାଇ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଦେଖ ହେ ପର୍ବତ ମହିମା ଯଜ୍ଞର ବିଜେ ବିଶ୍ୱକର୍ମା ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ଟିଆଜ କିସ କରିବେ ଦେବରାଜ ଏତେ କାଳରେ ଗିରି ପୂଜା ଦିଅ ଯେ ବନେ ବଳି ଭୋଜା ହେମନ୍ତ ଦେବ ଅଛି କାହିଁ ହସ୍ତ ପ୍ରସାରୀ ବଳି ଖାଇ ଇନ୍ଦ୍ରର ବନ ଚିହ୍ନ ନାହିଁ ନ ଜାଣି ପୂଜା ବାଇ ହୋଇ ହେମନ୍ତ ନ ଦେଖି ଯେ ଦିନେ ବଳି ଭୁଞ୍ଜଇ ଦୋଷ ମନେ ଏବେ ତୁମର ଚିନ୍ତା ନାହିଁ ନିର୍ଭୟ ଥାଅ ଏହା ଧାଇ ଏ ଆମ୍ଭ ପୁରାଇବ ଆସ ହସି କହନ୍ତି ପିତବାସ ଏହାଙ୍କୁ କର ନମସ୍କାର ଏ ଆମ୍ଭ ଜୀବନ ଠାକୁର ଏହାଙ୍କୁ ଅବଜ୍ଞାନ କରି ପଡ଼ିବ ନରକ ଆଭରି ହେମନ୍ତ କହିବ ନ ମାଳି ଆପଣା କରି ନିଉଛାଳି ଦେଖି ଆନନ୍ଦ ଗୋପ ଗୋପୀ ନମିଲେ ପବନ ପର୍ବତ ନିରପୀ କହନ୍ତି ଆମ୍ଭେ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖିଲୁ ପର୍ବତ କଲ୍ୟାଣ ହେଉ ନନ୍ଦ ବାଳ ଦେଖି ଆମ୍ଭ ଗୋପାଳ ଗୋକୁଳ ହେମନ୍ତ ପୂଜା ବିଧି କଲେ ଗୋପେ ମିଳିଲେ ରାତ୍ର କାଳେ କୃଷ୍ଣର ଚରିତ ପ୍ରଶଂସୀ ମିଳିଲେ ନନ୍ଦପୁରେ ଆସି ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ କହି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପ୍ରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାଏ ବୈହାସିକା ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ଇନ୍ଦ୍ର ଯଜ୍ଞ ଭଙ୍ଗ ନାମ 5ବିଂଶୋଧ୍ୟାୟ।